माँ, मैं जाऊँ ड्यूटी पे। ए रुक, ले, टीका कढ़वा के जा। तन्नै न्यू बेरा अक सुबेरे सुबेरे मैं टीका लगाऊं हूँ तेरा, तो तू लगवा के जाया कर। ए माँ, मेरे भी लगा दे ना टीका। ये रोली की डब्बी पाई कोन्या पूजा करती हाण, आज मैं भी बरती हूँ। बरती है तू? तन्नै ओढ़ण पहरण की तो तमीज भी कोन्या। ये घूंघट नै ऊपर नै ठा री, यो तलै नै भी हो सकै है, पर ना ना, ये लखण तो सही कोन्या। माँ, कम तै कम पल्ला तो कर रही हूँ, उसके सर पर तो पल्ला भी कोनी, फिर भी थमनै लाड आवै है। उसकी रीस करै ना तू, हैं? तन्नै उसके सिर का पल्ला तो दिख गया, तू न्यू ना देखती अक पुलिस में ओहदा के है। इस लायक बण ज्या, मेरे लेखा चाहे उड़ाए दिए, कोई फर्क ना पड़ै, पर इतना घर में सै ना, अर ये घर के काम करै है, इतना मर्यादा में रह्या कर, समझ गई? मतलब माँ, नौकरी लागै पाछै तो अपनी इज्जत तार के धर दे, अर नौकरी ना इज्जत तारण का के मतलब होया बाणे? बाहर भीतर जावैगा तो के पल्ला करके जागा? हैं? इब तो तू घर में रहवै है, 70 आवैं हैं, 70 जावैं हैं, न्यू बूझेंगे या बहू सै, छोरी सै। अरे बाहर जाए पाछै तो अपना स्टेटस हो जा है। घर तै बाहर लिकड़ते तो रोड खाली हो जाए ना, अब फलाणे की जुबान ना लड़ाया करे, समझ गई? हमेशा तरतीब बता रखी है, अपनी जुबान नै नीची रख्या करे। कड़ै न्यू सोचै है कि मैं ए सूं घर में। माँ, बस बंद करो या रामायण, मन्नै वार होण लाग रही है, जाऊँ मैं। हाँ तो बेटी जा ना फिर, क्यां तै खड़ी थी, रुक जा। ये आंख में बड़ जाएगा, जा। आराम तै जाइए रहा है। ठीक सै माँ। कित गई? देख ली, इतनी उंतार है, न्यू बहाने ढूंढी जागी, अक देखा कोड़ बरसी लिकड़ूं। आए, आइए एक बै। मैं जाऊँ ए, अर आज चार पाँच काम सैं, वो कर दिए। एक तो भैंसां कै है ना, पाछै ईंट पड़ी है ना, उन सारियां ठा कै नै लगा दिए। ठीक सै, चट्टा हा बना दिए कड़वासी। अर मेरे लत्ते हैं प्रेस के अर प्रिया के हैं, उनका प्रेस कर दिए। ऊपर छात पर जाके एक बार झाड़ू काढ़ आइए, मींह का मौसम हो रहा है, खामखा सारे ही छात टपकण लाग जाएगी, समझ गई? और बाकी सारा काम है ना, कति हिसाब तै कर लिए। घूंघट काढ़ के जाइए उड़ै, जा तो जाऊं मैं। सही कह माँ, जो बहू नौकरी करै, वा तो पूरी उडारी ले, अर जो बहू इज्जत तै रहै, घर का काम करै, उसनै थम कैद करके रखो, कति एक पंछी की तरियां। वाए मेरे में बण रही है। चाहे मैं कितनी अच्छी बण जाऊं, चाहे मैं थारे पां धो धो पी लूं, पर थारी नजर में कदे भी मेरी कदर कोनी होवै, ना कदे इज्जत होणी, क्योंकि थम हमेशा मन्नै कम अकल की, जिसनै ओढ़ना पहनना ना आता हो, के समझोगी? ठीक सै, इब थारी सोच के बदली जा है। आ जा, तेरे ते इंटरव्यू दुआंदा दुआंदा मैं हार हो लिया, पर तेरा किते लागण का न्यू कोनी के किते लाग जाएगी। अर ना बस की है ना, तो अपणी रसोई संभाल, चूल्हा चौका संभाल ले। फिर घर का काम तो करूँ ही हूँ, और तबीयत खराब हो भी जावै इंसान की, गर्मी कितनी मन्नै तो तबीयत का जिक्र ए कोनी करया, तबीयत का भी जिक्र तन्नै कर लिया। यो तो मन्नै बेरा था, इंटरव्यू दिवाण ले जाओ, आंधी हाण तेरे तै गोली दवा ल्याओ। कोई बहम कर राख्या तन्नै तो राम के घर का। अरे एक बात बता। बहम कर दिया? अरे नौकरी मेरे हाथ में है के? भगवान ना चाहे तावली लाग जाऊंगी। भगवान ने कोनी, वो आदमी खुद के मन में हो, भगवान तो बेरा ना के चाह जा, ठीक है। अर तेरे देश तै न्यारी बीमारी हो रही, कदे बीपी लो, कदे तेरा बीपी हाई, अर वो भी इंटरव्यू दे के आंदी हाण। तो फंड तो मैं करती कोना, और डॉक्टर भी पागल कोना, दवाई दी तो किमे बीमारी है जब्बे तो दी है। अच्छा, डॉक्टर भी तेरे बरगे सैं। बताऊं, मेरे बरगा भी चल्या जा ना, कोई न्यू कह दे, मेरा तो सर में दर्द सै, कि मेरा बीपी लो है, तो भी गोली दवाई देणी। उनका तो काम बणे सै, उनको मतलब थोड़ी ना अगला ठीक सै कि बीमार के ना, रुपया तै मतलब उननै बस। अर वो भी इसी तू हो रही है, तन्नै काम तो करणा कोनी, बीमारी तै मतलब। अर जा इंटरव्यू दुआ ल्याओ, आज उड़ै सै, आज दिल्ली सै, आज गुड़गांव सै, आज भ्याणी सै। तो इतनी बड़ी बीमारी भी कोन्या, बीपी लो तो हो रहा है, गोली दवाई लूंगी तो आराम हो जाएगा। हाँ। अरे घर के काम की, तो घर का काम तो मैं साथ के साथ में करण लाग रही हूँ। साथ के साथ नहीं, वो मन्नै करवाणा पड़ै है, जिब हो है, ना तो बासी बुहारी कोनी लिकड़ै इस घर में कै। ठीक सै? क्यों बातां नै फोड़्या करो? अच्छा। दोनों मिलके काम कर लें तो क्या हो गया, फिर दूसरा का करके आवां? हाँ। अरे लुगाई जिसके पाँच पाँच घर ना आदमी है और लुगाई सै, वे भी एकली कर ले कई तो, पर तेरे पे इस छोटा सा घर का काम कोनी हो, हैं? दो आदमी सां आपां, धणी बीर, फेर भी इस घर में काम, काम सारी हाण, यो करवा दो, यो करवा दो, गेली लाग के तो करवाणा पड़ै सै, फेर उसमें तेरी बीमारी आ जा सै। मेरा तो आज हाथ भी दुखण लाग गया, मेरा पां भी दुखण लाग गया, ये मेरे पेट में दर्द सै। सासू वाले फर्ज पूरे करण लाग। सासू वाले फर्ज कोनी। नू तो हो जांदी कि सासू ताने देवै है। एक बात बताऊं, सासू वाले फर्ज मैं निभाऊं अर नै, तो तन्नै ठाए ठाए लेके कोनी हांडूं अर आज उड़ै गई, आज उड़ै गई। तो कल काल नै नौकरी लाग जाऊंगी ना, तो रुपये भी थाम ए बरतोगे। अरे मन्नै बेरा सै, मैं तो मेरी कमाई के बरत लूंगा, तेरी कमाई के तू तेरे धोरै धर लिए। ना अक जब घर तै लागणी शुरू हो जाए तो किस काम पूरे होवै है? जाती हाण भी न्यू ही करेगा, इंटरव्यू देण जाऊं, देखिए किसा को होवेगा, तो वो नाके लाग जाओ, वो काम पूरा कदे नहीं होंदा। इंटरव्यू देण खातर है ना, थोड़ी मेहनत करनी पड़े है, न्यू कोनी चलाया। अच्छा, रात दिन तो फोन चलाओ सै, ये सिर में दर्द क्यों है? फोन चला। आज के बाद मैं यो फोन ना चलाऊं, और मेरे तै मत दे दियो यो। थोड़ी देर में ही मांगेगी, आंख्यां में का पाणी आओगा। भीतर ना ना बड़ै, टूक पो ले, ना देह भी टूटेगी तेरी इब। आराम करूंगी मैं, मेरा बस का ना है काम। तेरा करा दूंगा तेरा आराम। ये टूक भी हमने पो के खाणे पड़ेंगे तो बस। पकड़ फोन। यो देख, डांड तै सुत्या सै। दीपक है? हाँ बाबू। खड़े हो। अरे, तन्नै बेरा सै दोपहर दिन हो रहे सैं, डांड तै सोया करै के? लोग काम करके छिक लिए, मैं भी बूढ़ा आदमी खेत में जा आया, फेर तेरी नींद पूरी कोनी होंदी। के रात नै राती जगा करे था भाई? बाबू, रात में सत्संग में जा रहा था, वो बाबा भोला का भंडारा होण लग रहा था, उठै चल्या गया था, तो नींद सी आवै, मैं सो गया। जा रहा था सत्संग में, काम तो तन्नै करणा कोनी, बहाने चाहिए। तेरी सत्संग जाण की उम्र सै के? सत्संग में तो मेरा बरगा बूढ़ा आदमी जा, अर मैं खेत में जा, तेरी उम्र तो कमाण की सै, सवेरे बखत तै उठै, खेत में जा, काम करके आओ, सुथरा लागै। बाबू, न्यू कहा करें, सत्संग में जाण की कोई उम्र कोनी होंदी। बूढ़ा चल्या जाओ, चाहे बालक जाओ, चाहे जवान जाओ, उठै तो राम का नाम लेणा है, किसे टाइम ले लो। अर खेत में जाण आली बात, खेत में जा आया था मैं सांझ नै, एक फेर चल्या जाऊंगा, के दिक्कत होगी तो? बस कह दी, सांझ नै जा आया था। अरे 24 घंटे रहणा पड़ै जमींदार नै खेत में, या सांझ नै जाया होगी ड्यूटी पूरी। अर राम का नाम, एक बात बताऊं के, ये सत्संग सै ना, इन तै पेट ना भरै, अपणा कमावांगे जिद पेट भरेगा। बाबू, मन्नै भी बेरा है, कमाई पेट भरेगा, पर करां के, नौकरी मिलदी कोन्या, ना नौकरी मिलदी तो ना खेती कर ल्यूं हूँ, भजन सत्संग में चल्या जाऊं, जिस टाइम नौकरी मिल जाएगी उस टाइम मैं काम धंधे लाग जाऊंगा। भाई, नीत हो ना तो सब के मिलै सै, दुनिया काम कै लाग रही सै, तो बाबू, तन्नै काम कोनी। बाबू, एक बात बताओ ना, मैं 2-4 हजार रुपये नौकरी करूंगा के, हैं? कम तै कम 15-20 हजार की नौकरी नहीं मिलै। इतना पढ़ रह्या सूं, लिख रह्या सूं, किमे तो करूंगा ढंग तै काम। अर न्यू, तम न्यू चाहो हो, मैं दिहाड़ी मजदूरी करूं, दिहाड़ी मजदूरी कहंदे, तड़कै चल्या जाऊंगा मैं, के कोई दिक्कत कोनी मेरै। अरे मैं दिहाड़ी मजदूरी थोड़ी कहूं सूं। तो और के कहणा चाहो? खेत की कहो हो, खेत में काम करण लाग रह्या हूं, सारे काम करण लाग रह्या। के करण लाग रह्या? दोपहर तो उठा कोनी, तेरी ऊंघ तो उतरी कोनी सै ताईं। बाबू, बारिश का मौसम हो रहा है, ऊपर नै देख लो, ठीक सै, बरस गया तो बाड़ी बो देंगे, बाजरा बो देंगे। ये फिलहाल खेत में किमे कोन्या, खाली कीकर छंगवा राखी हो जांडी, वो गेरांगे साइड में। हाँ, वो गेरांगे, वो देख के आया सूं मैं, छड़े न्यू के न्यू पड़े सैं, ट्रैक्टर कड़ै जागा, कड़ै बावेगा। बाबू, बरस तो जाणे दे पर, हैं? हाँ, राम आया कोनी, पहलां ए थम लाग रहे हो कड़िया करण खातर। मैं इस चक्कर में रहा हूँ कि मैं चावल चूवल रंधवा देंगे, आ तो मींह बरस जाएगा किमे। अरे मींह तो राम बरसेगा, चावलां तै मींह बरसै सै के? टेम पै आप्पे बरस जाएगा, फेर अपणी तैयारी तो रखै। बाबू, बाबर सदा भैया का वो लगाया करते चावलां का प्रसाद, आज इतने मींह बरस जाया करता, तम भी किसी किसी बात करा रहे हो। ठीक सै, भैया प्रसाद तो ये चला जाऊंगा मैं तो। इसा सत्संगी होया, एक काम करे, एक तो इकतारा ले ले अर कान पड़ा ले, और किमे बस की बात कोनी तेरै। बाबू, यो काम कर दो, ल्या दो, आसान है, मैं बता ले लूंगा। हाँ, बस तू तो राजी सै, कमाणा कोनी। बेटा, कमांदी जोर आवै सै, अर घर न्यू ना बस्या करै सै, आ खा लिया, सो लिया। ठीक सै। ठीक सै। कह दे ना, तो चरड़ाट उठै सै। अरे आप तो सोचणी चाहिए, ब्याह दिया, थ्या दिया, ओड बड़ा हो रह्या सै। अक भाई, मैं आप तै काम कर ल्यूं ना, रोज कहो रोज। मन्नै भी शर्म आण लागी कहंद्यां नै, बराबर का बाळक हो रह्या सै। सारे कुणबा के रोट पाथणे पड़े, इतना काम हो जाए घर में, मजाल के कोई से हाथ लगवा दे, जावे सिंगर सिंगर के न। हाय, इब रोटी पोण लागी है तू? टाइम लागेगा जिद्दे पोऊंगी माँ। क्यां तै टाइम ना लागता बाणे, सारे दिन घरां ए ना पड़ी रहवै है। हम तड़कै लिकड़ के जावां हां, इब आके बड़े हां, अंत ये भूख लागै है। न्यू सोचां, पुई पाई रोटी पाऊंगी तो घाल के खा लेंगे, पर इब तो पुई ए ना मैडम की, इब कितना इंतजार कर ल्यां तेरे हिसाब तै? माँ, एक तो काम तो था कोनी, घर के अलावा थम बाहर के भी मन्नै 70 काम उड़ा गए, वे भी तो करके आई हूँ। आदमी हूँ मैं भी, मशीन तो कोन्या नै। इब थमने तो 2 मिनट लागे न्यू कहती आणा के पूरे दिन घर नै ठाली पड़ी रहे, एक दिन पड़ के देखो ठाली। तो तू एक दिन ड्यूटी करके देख ले, जितना काम तू करे है ना, इतना तन्नै पायां का बांध के कर द्यूं, समझ गई? कोई बात कोनी माँ, थम फिर भी बड़ी हो, थमने ज्यादा तजुर्बा है, इब पो के ल्या दूंगी रोटी। तजुर्बे की बात ना होती, एक तो जुबान घणी लड़न लागी, बात बात गेल्या कही जा तेरे तई। जितना काम हो ना, उतना ही कर लिया कर, अर तकाजे तै कर लिया कर। किम्मे ना बिगड़े इस देही का, कुत्ते भी कोनी खावे, मरेगी जब एक मुट्ठी राख होएगी इसकी। वाए तो मैं कहूँ ना माँ कि सबके हाड्डां की एक एक मुट्ठी राख होगी, फिर एकली मन्ने क्यों पीसो हो? बेबे, घर के काम में भी तेरा जोर पड़ा है ना, फिर तेरा कोई सलूशन कोन्या। तू जिसी सै ना, उसी रहेगी। भेड़ का आगे बीन बजा ल्यो और मटर मटर जुगाड़ ल्यो, वो दिन है तेरा। थम इब आगे, अर इब आके ना थम रात ही कोई फली कोन फोड़ो, सवेरे फिर चले जाओगे। मैं रात ही लागूंगी और सवेरे उठ के मन्ने फिर वो ही काम करना है माँ। और जितनी देर थमने मेरे तै सुनाण में खराब कर दी ना, इतनी देर में मैं रोटी पो के ले आंदी भीतर, अगर थारा सबर होता। तेरी गेल्या कुण दिमाग मारे? काम करण आली लुगाई तो तन्ने देखी ना है, समझ गई? घाल ले टीकड़े। घाल ले टीकड़े। सासू बहू कमावे हैं और आप आपके बटुआ में घाल ले हैं। अड़ै तो को तो आना मिलदा ना, और को घर का काम करा हाँ, वो काम कराए में भी कोई इज्जत मिलती ना। बेरा ए कोन्या, मैं सूं के इस घर में, ना बहू वाली इज्जत, ना नौकरानी वाली इज्जत। मैं न्यू करूं, मैं वो करूं, एक घूंट चा बना के दी कोन्या जानती। प्रिया, ए प्रिया। हाँ माँ। ले बेटी, चा पी ले घूंट। माँ, थम क्यां नै इतना काम करया करो, थम खुद भी तो ड्यूटी पे जाओ हो। ए परे नै सी हो बेटी, सारा दिन काम करा है तू, न्यून बाजे, न्यून बाजे, थक जानती होगी। मन्ने चाह बनाई थी अपने ताई, मैं कहा, ले तेरी भी बना दूं दो घूंट। तो माँ, मेरे तै कह दो, मैं बना दूं आप खातर चा। बेटी, तन्ने के बता दूं, जिसने बनानी चाहिए, वा ए को बना के देवे ना। सारा दिन घर में के काम करे है? यो ए चूल्हा चौका, रोटी टुक्का, अपना सारा दिन सह सह सोवे है। इसी करण आली हो ना, तो आगा आगा हांडे। पर कुण कहवे, मेरे बस का तो बेबे लड़ाई करना भी कोनी। ले पी ले। कोई ना माँ, घर का काम भी घणा ही हो जाए। अरे ये छोटे मोटे काम तो मैं भी कर सकूँ, ड्यूटी तै आए पीछे बता दिया करो मेरे तै, खुद ना करया करो। सै, बता दूंगी। माँ, मन्ने भूंडा लागे, मैं तो बैठी रहूं और थम मेरा आगे पीछे काम करो। एक बात बता, ठाली बैठती हो ना, तो मैं 14 काम बता दूं। और मन्ने बेरा है, थारी ड्यूटी किसी हो है, एक पां आड़ै, एक पां उड़ै, कदी कोई काम, कदी कोई काम। पुलिसियां की जिंदगी न्यू ना होती, बहुत मेहनत है। पर फिर भी ड्यूटी तै घर नै आए पीछे कौन सा काम रहे इसा, जब तो आराम ए करूँ हूँ। फिर शरीर नै आराम भी चाहिए बेटी, आराम करेगी तो ठीक ठाक रहेगा ना, खाट में घलगी ना, फिर दूनी सेवा पानी करवाओगी मेरे धोरे। अर असल में तो बात या है माँ, ना तो थामनै अर ना मन्नै इस घर में पानी का गिलास ए ठाण की जरूरत ना पड़े, जै ये समझ जा तो। बेबे, या ये समझ जा तो कोई बात ही कोन्या, पर अपना घर तो ना समझती। न्यू सोचा है जणू तो आज का काम भी निमट गया, तड़के का भी निमट जाएगा, परसों का भी निमट जाएगा। अरे लुगाई अपने घर नै समारया करे, इसके बेरा ना किसा है दिमाग। कोई ना माँ, पी लो चा, इब इसने भी क्यों सीळी करो। ठीक है बेटी, इब चा पी के अपना लत्ते लत्ते बदल ले और नहा ले, सीळा सीळा पानी से, गर्मी घणी हो रही है। नहावेंगे माँ, बाकी चा बहुत स्वाद बना रखी थी, एकदम तरारत उतर। अदरक ल्याई थी आंती आणा, कई दिन हो गए अदरक सपड़ रही थी। के करण लाग रही है? खबर देखूं हूँ। पानी घाल दे अर मेरे लत्ते ल्या दे, मैं नहाऊंगा। फिर पाइप पे बिठा के नुहाऊं? वो बाथरूम में नलकी लाग रही, बाल्टी धरी, अपना नहा ले, बता मसला मसला कहना, लत्ते लिया भीतर तै। किसी बात करण लाग रही सै? मैं भीतर लत्ते ल्याण जाके बोड़िया कोनी भीतर, शर्म कोनी आवे? फिर बोड़िया तो घर में रहेगी, बता शर्म क्या होती? अपने बालक से मांग ले, ले बेबे मेरे लत्ते ल्या दो। हाँ, और तू इसा देख्या है ना, मन्ने काम ना बताया कर, तड़के तड़के मेरा दिमाग खराब ना करया कर। ये सारे दिन स्कूल में है ना, वो बालक हत्या कर दे हैं कि मैं दिमाग की तू कर दे है दही। और फिर एक बात बता, नौकरी करे तो इसका मतलब घर का काम करे कोनी? बैठ के कुर्सी घाल के मैडम, आज फोन में के दूध आओ से, इसका लाग रही है जिद की, कितनी देर होगी? अखबार तो 9 बजे आओगा, उससे पहले खबर देखूं हूँ, आज के चल रहा है, के ना चल रहा है। अच्छा, फिर तू डांट रही सारे देश ने। अरे घर के काम क्यों कर रहे हैं लुगाई, घर के काम आया करे तो से। के करना है घर का काम है? बहू ले रखी भी घर का काम करी जाएंगी के मैं? ए क्यों मेरे पाछे लाग्या रहा करे सारी हाण? अरे धणी का काम ना तो मानेगी, हम लत्ते मंगाए सैं, पाणी की कही सै। कोन्या। धणी के हाथ पां मेरे ठीक काम करें हैं, जिस दिन खाट में घल्लेगा ना, उस दिन सेवा पाणी कर दूंगी, धणी आले फर्ज निभा दूंगी। इब तू ठीक ठाक सै। तू इब कह्या ना करदी, टूटे पाछे तो के कह्या करेगी? मेरी बात सुन, अपना काम स्वयं करो जब तक चालै है। हारी बीमारी हो ना तो मैं 14 बै कर दूं। और रही बात घर के काम की, घरां बहू ल्या रखी है, वो काम करण ती ल्या रखी है, छात पे बैठाण ती कोनी ल्या रखी, समझ गया? यो ज्ञान उड़ै बालकां ने दिया कर, पूरा घर ने तो, मेरी बात सुन, घर के हिसाब ते रहना पड़ेगा। हाँ, तो मेरे में ज्ञान होगा जब बता दूंगी, ये मेरे में ज्ञान ना होगा तो फिर बालकां ने के दूंगी? एक बात चलो भाई, कसूता काम सै तेरा, एक काम के कह दी, तेरे तो माथे में तोड़ी पड़गी। तो मत कह्या कर, जब मैं तो नाट्या करूं, अगर मन्ने मत कह्या कर, अपने आप कर लिया कर। तो पर तेरा किमे असर ना होता मेरी बात का। अरे तो तन्ने कहूं काम की और किसने बाबा, मेरी गेला दिमाग ना मारे तड़के तड़के, देख मेरा दिमाग खराब ना करे, और बतेरे हैं मन्ने दिमाग चाटणी है मेरा। दिमाग ना बड़ा तेरा 24 का चूतरा सै, अक तेरा दिमाग खराब हो गया। मानना नहीं, अरे इतनी लड़ाई करण लाग रही, तू ले इतनी देर में तो लत्ते ले जा, मैं जाके नहा ल्यूं यार। ना ल्याऊं। ना ल्याऊं, मैं छोरे ने कहूंगा और तो के करूं। ऐसी एक बात बता, अरे धणी की तो मान्या करे लुगाई, धणी कहे ना उस तै पहली चीज तैयार पावे। अच्छा। और तन्ने कहे पाछे भी कोनी ल्या के दे। तू ल्या दे ना मेरे लत्ते काढ के, ले मैं नहा आऊं। हैं? लुगाई के फर्ज हो तो आदमी के किमे फर्ज होते होंगे? अरे फर्ज सै ना तो कोई काम हो गाम का, बाहर का, बाजार का, सारे काम करूं। पूर गेरा है ना, इसे तू गाम में पूर गेरा है, ठीक है? सारा दिन कदे न्यूं बैठा, कदे न्यूं, टकटेर की तरियां हांडी जा गोबर खांता, अपने घर में नहीं रह सकता तू? मैं न्यू कहूं सूं, लुगाई आड़े चुप हो जाइए। बस रहने दे। घणी ना बोले। मेरे तै बोल्या क्यों करे फिर तू? बोल्या क्यों करे? क्यों? ब्याह के कोनी ल्याया, बोलूं कोनी? सी बात करेगी। खराब करण। बोले ते ल्या दे ना, फिर मेरा गुस्सा उठ गया, तन्ने बेरा है ना? के तोप चलावेगा तू? चलावेगा, बेकार। मन्ने कोनी कहना, नौकरी के लागी, बस न्यू सोचे सै मैं सब तै बड़ी सूं। कती शर्म कोनी आवे, न्यू कोनी लत्ते पकड़ा दूं। ये बता भीतर किस तरह जा, बोड़िया सै, मन्ने तो शर्म आवे। या थारी बाल्टी गरम पाणी घाल ल्याई हूँ। अर ल्यो कुर्ता। ठीक करया बेटा, ये तो भला काम कर दिया। अर भाई एक काम करिए। के? तेरी सासू ने समझा, उसका कोनी पल्ला पड़े, या कितनी कह ली, वा पकड़ा जा तो उसका के बान बिगड़े था, तै दुखी करी सै बेचारी बिना काम। सासू तो मेरी बात उस दिन मानेगी जिस दिन मैं नौकरी लाग जाऊंगी। अगर मैं नौकरी ना लागी ना, तो इस घर में ना तो मैं बहू और ना मैं नौकरानी। मैं तो वो पीपा हूँ, मन में आवे तो सासू बजा दे, मन में आवे तो दूसरी बहू बजा दे। गाल सुनण की हूँ मैं भी इस घर में थारे की ढाळ। बेटी, उसका तो हो रहा दिमाग खराब, सब नौकरी थोड़ी लाग्या करे हैं। अरे कोई नौकरी लाग जा, कोई घर का काम कर ले, फिर ना वो आप खुद नौकरी लाग रही है ना, उसने तो न्यू सोचा है मेरे तै बड्डा कोई कोनी, वो अपना आप ने लाट साहब समझण लाग रही है। अर वा अपना आप तै बड्डा किसे ने कोन समझे। अर मन्ने बेरा है बेटी, देख किमे कह दे ना तो बुरा ना मानिए, वा तो सै चंडाल। बाबू, सासू की तो धिक जा, लेकिन वाए बात है, माँ ने तो प्रिया भी आप बरगी कर ली। उन दोनों ने न्यू ही ना महसूस होता कि इस घर में कोई काम भी करूँ हूँ मैं। वे तो न्यू सोचे बस पूरे दिन फफा के सोऊँ हूँ, काम कुछ होता है कोनी। ए बाबू, अपनी इज्जत करवाण खातर नौकरी तो लाग्या कोन जा। ठीक सै अपना घर का काम करूँ हूँ। अरे भाई, सुथरी ढाळ घर का काम करण लाग रही सारा, वो तो चले जा सैं काम पर, नौकरी पे, और तू न करे सै सारा काम, वो तो हाथ भी कोन लावे। बता, मैं लत्ते कही थी, लत्ते कोन, मन्ने तो ड्यूटी पर जाना सै, फिर ना उसका समझ में कोनी आवे। माँ की इज्जत है ना घर का काम करण में कोनी, बहू सिर पर तै पल्ला तार के घर तै बाहर जागी ना नौकरी करण, वा है माँ की इज्जत, वा मेरे पै तो होवे कोन्या। अभी तक घूंघट गाती मैं ठीक सां। बेटी न्यूए बढ़िया सै, और देख भले घरां बालक न्यूए रहा करे और न्यूए सुथरे लाग्या करे सै। इसकी तो अक्कल जा री सै घास चराण ने, बेरा कोनी के हो रहा सै। अर भाई कोई बात ना, बुरा ना मानिए, बेहूदी सै। नहा ल्यो थम, ठंडा हो जाएगा पाणी। ठीक सै बेटा, देख कितनी भली बहू सै, पकड़ा गई पाणी भी अर लत्ते भी, अर मार ली एक बार रांड बिना काम। गई कड़ै वा महारानी? सुणै के? के है? ओहो, आज कुकर रसोई में बड़ रही है, क्या हो गया? तू खाण ती बड़ रही होगी, इन्हें कोई काम सै? और भी काम होवे है, रोटी बनाई है। 24 घंटा बेरा ना के गुस्सा में लाल होए रहो। के हो गया? खुशखबरी है तेरे खातर। खुशखबरी? के खुशखबरी है? तावले बताओ ना, के बात है? वो इंटरव्यू कोन दे के आई थी तू? उनका फोन आया था। अच्छा, फिर? हाँ, फिर क्या होता? नाट गए। न्यू ले इसे कि हमने कोई जरूरत ही कोनी। जिसने क्याहें चीज का ज्ञान नहीं हो, सुथरी ढाल बेइज्जती करी है, ठीक सै? जो हर जगह तै ना होई ना, वो इब की बार आड़े तै होई है, बढ़िया आली। न्यू ले भाई, अपने घर नै राख। न्यू ले कोनी कित्ते लागण जोगी। अर मैं तेरे तै या कहण लाग रहा हूँ, अपणा घर संभाल ले, मैं काम करूँ सूं, कमाण लाग रहा हूँ, पर ना, मैं तो यो करूँगी, मैं वो करूँगी, बन गई बिजनेसमैन। तो कोई बात कोनी, आदमी नै हारना नहीं चाहिए, मेहनत करती रहना चाहिए। अर थम तो मेरे हौसले नै डाउन करण लाग रहे हो, कम से कम न्यू कहा करो, कोई बात कोनी स्याणी, चल अड़ै ना बात बणी तो आगे तू मेहनत कर, फेर लाग जावेगी नौकरी। कोशिश करण आले की हार ना होया करै। कोशिश करण आले की हार है? कोशिश की हार है? अरे तन्नै कोशिश करी कद है कि किते लाग जा? तन्नै तो पांडा छुटाणा है ना, कोए काम तै, कोए बीमारी का बहाना लगा के, मैं पढ़ूं सूं। अरे तेरी किताब कड़ै धरी, मन्नै वे दिखा दे। तन्नै तैयारी क्यां की करी, वा बता दे। तो पढ़ाई तो करने लाग रही हूँ, इब ना बात बनी तो इसमें मेरी गलती थोड़ी ना है, फिर आगे फिर मौका मिल जावेगा। अच्छा, तू पढ़ाई करै है अर तू मेहनत करेगी, आगे कोशिश करेगी, या कोशिश करिए जाके तू तेरे घर नै, मैं तो राखूं कोनी एक तर लागता है। अरे तेरे आड़ै घर नै काम, लुगाई आले काम मन्नै करणे पड़ैं, तन्नै ठा के ले जाऊं। कौन से काम करण लाग रहे हो? कौन से? न्यू कह, कौन से? तो इसमें मारण वाली कौन सी बात, आगे आगे काम करवाण लाग रही है अर फेर न्यू कह कोए से काम है? रसोई में बड़ रही थी आज, मैं कहा यो बेरा ना सूरज कित तै लिकड़या, मन्नै के बेरा खाण तै ही मंड रही थी। हैं, तन्नै काम तो किमे सै कोनी, आज मेरी खातर यो ल्या दे, आज मेरी खातर यो ल्या दो। तेरी आसंग, जब तन्नै किमे काम की कह दे तो तेरे हाथ पां दुखण लाग जा, अर खाण की कह दे तो तन्नै पिज्जे बर्गर भावैं हैं। तो इस छोटी सी गलती के ऊपर न्यू थोड़ी ना कि घर नै छोड़ के आ जाओगे। अच्छा, छोटी सी गलती है? अरे तन्नै ल्याया था उस दिन तै भुगतण लाग रहा हूँ, ठीक है? अरे मैं तो न्यू सोचूं, मैं एकला सूं, अर सुथरी ढाल घर बस जा, लुगाई होगी, काम करेगी, मैं बाहर नै कमा के आऊंगा, वा घर नै काम करेगी। तो घर का काम तो करूँ ही, इसमें मेरी गलती कित है? तेरी गलती किम्मे कोनी। मेरी गलती या है कि हाँ, मैं नौकरी खातर कोशिश करण लाग रही हूँ। कोशिश करण लाग रही है, पर लागदी कोनी। तेरी गलती या है, हफ्ता में दो दिन रोटी पोवै है, चार दिन तू होटल में मंगवावै है, तेरी गलती या है, है ना? तो अरे तो मैगी बना के खा ले, तो तेरे पर रोटी कोनी पुआं। अरे तन्नै कड़ै भुगतूं, के करूं तेरा महारानी? मैं तो न्यू सोचूं था, कोई ना मेहनत करेगी तो लाग जाएगी, पर इब की बार तो न्यू बताई, न्यू ले भाई, इतने नंबर हम किम्मे को लागे, या डॉक्यूमेंट सैं इसके? न्यू ले इन्हें कोई आंगनबाड़ी में ना लावै, अर या ऑफिस में आके इंटरव्यू दे है। फिर इतने ताने क्यों मारण लाग रहे हो, खामखा बेइज्जती करण लाग रहे हो? अर भगवान मेरी भी सुणेगा, नौकरी मैं भी लागूंगी, देख लियो चाहे। हाँ, भगवान तेरी कोनी सुणै, तेरी सुणैंगे तेरे घर के। अर मैं तो घणा खर्चा ला लिया तेरे ऊपर। अर मन्नै यो जणू एक आड़ै काम करके टूक पो के खाणे हैं, तो के फायदा लुगाई ल्याण का? लिकड़ आड़े तै। कोई जरूरत कोनी। किसी बात लिकड़ भी कोनी। इज्जत तै छोड़ के आऊंगा तन्नै। चल। क्या मैं किते कोन जाऊं? तो इतनी सी बात तो सुन ले एक बार। आरजू, ले चल, मैं भी धुआ दूं लत्ते, घणे और। रहण दे ना बेबे, क्यों कष्ट करै है? तू तो दिन रात काम करै है ना, मैं ही ठाली रहूं इस घर में। कोई बात कोनी, लत्ते धो लूंगी, के रोज रोज थोड़ी धोवैं हैं। ए तो फिर आज कौन सा ड्यूटी पे जाणा हमनै? छुट्टी है, ले मदद करवा दूंगी तेरी काम में। घणी हमदर्दी दिखाण की जरूरत कोना, ठीक सै? आज तेरी छुट्टी तो तू कपड़े धुआ देगी, अर कल तन्नै ड्यूटी जाणा है तो तू चाय का जूठा कप भी ठा के ना धर के जावै। नौकरी तू करै है, अर तेरी नौकरी करण का सारा असर ना मेरी जिंदगी पर पड़ै है। मन्नै दिन रात ताने सुणने पड़ै हैं। तेरे तै किसने के कह दी? अर मन्नै तो न्यू ही कही थी, बस ले काम करवा दूं तेरा थोड़ा बहुत, हमेशा लागी रह। तेरे आगे मेरी बेइज्जती होवै है, अर तू ए न्यू कह के तन्नै कुछ बेरा कोन्या, किसने के कह दी, माँ घाट कोन्या। तन्नै न्यू लागै मैं कहती होंगी माँ नै, पर मैं माँ नै खूब समझाऊं। के करूं जब दिमाग में ना बड़ती ये बात तो। कोई बात कोन्या ना, ना बड़ती तो, तू इज्जतदार बहू है, अर जो घर की इज्जतदार बहू होया करै, वे घर के काम ना करया करै, वे तो सिर पर तै पल्ला तार के गाम में जाया करै, ठीक सै? जा चली जा, किते जाणा हो तो, मैं आप कर लूंगी अपणा काम। ना तो मन्नै किसे की जरूरत सै अर ना कदे होगी। तू खामखा बात नै उल्टी लेके जाण लाग रही है। मेरे कहण का तो यो मतलब था ही कोन्या। तो के तेरा कहण का के मतलब है? तू लत्ते धोवेगी, माँ आवेगी, तन्नै देखेगी, मन्नै चार बात फेर सुणावेगी। क्यों मौका दूं मैं किसे नै मेरे तै कुछ कहण का? इतनी पागल कोन्या माँ भी। माँ का बस न्यू रहै, जिस दिन ड्यूटी जा उस दिन बिना घर का काम करे चली जा, क्योंकि उड़ै भी काम रहै, माणस थक जा है। बस छुट्टी हो उस दिन तो माँ भी किम्मे ना कह, घर का काम करूँ तो। ठीक सै, हो गया तेरा, जाऊं मैं, कर ल्यूं काम, धो ल्यूं लत्ते। तो और क्या सिर पर चढ़ रही है क्या? हैं? माँ। एक दिन छुट्टी का हो है, उस दिन तू इसकी गेल्यां बांस बजा के खड़ी हो जाए। जिन माँ, इसने किम्मे ना कही। रुक जाए। मन्नै बेरा कोन्या। थमनै बेरा है ना माँ, कहूँ थी मैं भी इस तै न्यू ही के लत्ते धो ले आज, कम तै कम मन्नै भी तो रेस्ट मिलै, इतनी देर में थम आगी। न्यू तो मन्नै बेरा ही था, खाली दिन थोड़ी ना जाण देगी। तू तो बाट देखै है, अक कद इनकी छुट्टी होवै अर कद इन्नै काम में रगड़ूं, परेशान ना होवै। जा बेटी, कर ले आराम। माँ, ऐसा कुछ ना है, ना मेरा बेटी, मैं जाणू उसनै अच्छी तरियां। माँ, या के कहणा चाहवै अर के ना कहणा चाहती। ठीक है, दो काम करणे पड़ जा ना, इसकै रोणा पड़ जा है। माँ, काम सारा या ए ना करे है, ये बात क्यों करण लाग रहे हो थम? अर मैं खुद कहूँ थी कपड़्यां की तो, या तो नाटण और लाग रही है कि कोनी धोणे, आराम कर ले बेबे तू। बेबे, घणी उम्र भरण की बीरबानी ना है, मन्नै बेरा है जिसी है, ठीक सै, जिसा चाल रहा है ना, उसा कोई बात ना। तो माँ, तू भीतर जा। क्यों जा माँ भीतर, उरे रहेगी माँ। अर एक बात और बता दूं माँ, इसकी थमनै बड़ी टेंशन हो के भीतर जा आराम कर ले। मैं के हाड़ मांस की कोन्या, अक मैं लोह की हूँ? मन्नै तकलीफ कोन्या होती के धूप में बैठ के ना मैं कपड़े धोऊंगी? पहली बात तो मन्नै इसतै कही कोन्या कपड़े धोण की, या खुद आई थी। अर दूसरी बात या, मन्नै भी शौक कोन्या माँ रोज रोज बेइज्जती करवाण का। आई बात समझ में? हाँ तो फिर? हाँ तो फिर के? के करां, ना शौक है तो? तो एक नौकरानी लगा ले माँ। क्यां तै लगा ले? क्यों? तेरा के करांगे फिर? मैं अपणे घर जाऊंगी ना, मैं क्यों रुकूं इस घर में? अच्छा, ये प्लान बणा रही है के तू? ये आए। मेरी तो पहले चली जा है, के तेरे बिना सर कम तै कम न्यू तो देखूं कि थम सुधरोगी कोन सुधरो। क्यां तै सुधरांगे, के सुधरण नै हम बिगड़ रहे हां, हैं? अर तन्नै अपणी मरोड़ काढणी है तो 14 काढ। मरोड़ तो थारी लिकड़ेगी माँ। नहीं, नहीं, तेरे चली जाऊंगी ना तो आंख हरी हो जाएंगी। ना दिखावे, आंगली कोना, इब तो बेरा कोना थमनै के के दिखेंगे। हाँ, दिखा लिए, तेरे बरगी न्यू चलत्र मचाती हांड्या करै, न्यू नाक कटवाया करै। बस जा, चली जा। जाऊं मैं। हाँ। ये गाभे अपणे धो लिए, तेरे हैं, तेरी बहू के, तेरे बेटा के। आप धो जाएंगे। हाँ, तो धो लिए। तू तो माँ, तन्नै बिना बात की बात बढ़ाई है या। बेबे, इसकी सच में कोई गलती ना थी माँ। बेटी, या लुगाई किसे काबू में नहीं आ रही। दो चार दिन अपणे घरां जागी ना, मन्नै बेरा है इसके घर के जिसे सैं, ठीक है, तावले छक लेंगे। इब इसकै चंडी चढ़ रही है, इब तो या जागी, या कदे मानी हो किसे की तो मानेगी। तो माँ, इब या बरोबर नहीं है, अर बरोबर नहीं का ये चीज हो जाया करै। इब या एकली करै सारे दिन घर का काम। हाँ तो बेटी, तू के ठाली बैठै है जब, तू भी तो काम करै है, मैं भी काम करूँ हूँ। हम के कोई उड़ै न्यू तो धाई का हाथ ला के तानते कोन्या। माँ, कर ल्यो ना एक बार बात। ना, ना, बात किम्मे ना, जा है उसनै जाण द्यो। मैं तो राजी हूँ, इब तो पहलां चली जा बिलक नै। गलती तो मन्नै ही करी, आराम तै बैठी थी, क्यों कपड़ां की बूझूं अर क्यों म्हारी बात हो। माँ भी बेरा ना किसी बात करण लाग गई, इतनी समझदार होके भी। आरजू। के करण रही हो? अपणे घर नै जाऊं। घर नै जाऊं? हाँ, अपणे घर नै जाऊं। इस घर में ना थारी माँ नै ना तो बहू चाहिए, ठीक है, थारी माँ नै सिर्फ इस घर में चाहिए एक नौकरानी या फिर चाहिए नौकरी आली बहू। तो ना तो मेरे पै नौकरानी बण्या जा अर ना नौकरी आली बहू। बहुआं मन्नै समझै कोनी। तन्नै नौकरानी समझै है, समझ में कोनी आई, के कहणा चाहवै है? अर घर छोड़ के ना जा, पहली बात तो या सै, उरै रह, अर माँ किमे कहै ना, एक कान तै सुण, दूसरे तै काढ दे। इतने दिन तै सुणने तो लाग रही हूँ, इस कान तै सुणूं और इस तै काढ दूं, पर ये बेइज्जती बर्दाश्त कोनी होंदी। थारी माँ नै सच में झूठ में फर्क ही ना समझणा चाहती, ना तो उसनै आज ताईं मेरी बात पर विश्वास होया, ना उसनै मेरा करया होड़ा काम दीखता। ऐसा क्यों है? प्रिया कुछ करो चाहे ना करो, वा तो लाडली, उसनै तो सिर पे बिठा के राखेगी, चाह ताईं खुद बणा के देवै। अर मैं के हूँ? स्याणी, मैं तन्नै कहूँ, बस तू काम करी जा, कोई बात काम ही करूँ मैं। जब मैं उसतै कुछ करण का भी ना कहती, अगर वा मेरे तै नॉर्मल भी आके बात करै तो भी आके मेरे चिथड़े पाड़ लिए जा है। देख, मैं तो यह कहूँ, चिंगर के ना बोलै, आराम तै बोलेगी, कोई बात नहीं, टाइम कट जाएगा, मैं नौकरी लाग जाऊंगा, के तेरी बात बण जा, के हो सकता है नौकरी लाग जा। थम तो सारी उम्र नौकरी कोन लागो, तो सारी उम्र अपणी बेइज्जती करवाए जाऊं। किसी बात तक कदे मैं बताती कोन, तो इसका मतलब यो कोन्या कि मन्नै इस घर में दुख कोनी। बेरा मन्नै भी सै, तेरे के लिए की फिर आज तक कदे अपणी माँ के स्यामी होए हो के? माँ बाप का स्यामी होणा गलत होया करै। बस ठीक सै, तो बणे रहो संस्कारी बेटे, उजड़वा लो अपणा घर। संस्कारी। मैं तो जाऊंगी। बावली हो रही है, क्यों जागी? बोल, मेंटली बात करा रही थी। मैं मेंटली ठीक सूं, थारी माँ नै तो घोषित करे राखी हूँ, तम भी कर द्यो। इस घर में रहण का कोई फायदा कोनी। तो इब जाऊंगी ना, इब सबकी आंख चस जाएंगी। टाइम पे तो टूक कोन मिलै, अर पैरण नै दोएड़े लत्ते कोन मिलै, बेरा लाग जाएगा। तो जाया पाछै पार पड़ जाएगी, के मेरी तो पड़ जाएगी। न्यू कहा करै, माँ बाप छोरी नै ब्याह दे ना, उसका घर सासरा होया करै। ब्याह देवैं, बेचते कोन्या, ठीक सै? के अगले कुकरे राखो और अगले छोड़ देंगे। माँ बाप के ऊपर होके ना तो यो घर छोड़ना रहे तो गलत है यो। अपणे माँ बाप तै ऊपर ना होई, थारे माँ बाप तै ऊपर होके जाऊं जिन्नै मेरी कोई कदर कोन्या। आई बात समझ में? अरे उठ जाएगी, पार पड़ जाएगी, पार तो अड़ै तै पड़ेगी बावली, कोई फायदा कोन जाण का। ठीक सै, अरे मेरी बात बणन हो रही है नौकरी की। बात बण जाए ना तो बता दियो, और थारी इस घर में इज्जत हो जा तो बता दियो, न्यू सोच लूंगी के ले मन्नै भी कोई प्यार तै बोलैगा, इतना मन्नै इस घर में रहना कोई। सुन तो ले। अरे मैं छोड़ आऊं अर तन्नै। जाए तू है तो बोल, कि मन माई सै, बैग ठा के चाली सै। माँ। आरजू, ये तन्ने तो सच में बैग पैक कर लिया, पागल हो रही है के तू? तो तू मजाक समझे के? रोज अपनी जात पिटवाए जाऊं इस घर में। कोई बात ना, बस नू मान ले, आज आखिरी था, मैं बात करूंगी माँ तै। इब मैं घर छोड़ के जाऊं ना, फिर तू रोज बात करिए माँ तै। बात करने का टाइम कित मिलेगा? घर का काम भी तो करना पड़ेगा ना। तू ये बावली बात ना कर, उरै नै बैठ। हाथ नै छोड़ दे प्रिया, समझ गई ना? तेरी उड़ै जुबान कोन चाली, तेरी चकर चकर जुबान चालै है। आई, तू या बात तो ना कह कम तै कम। तो मैं माँ नै बोलण लाग रही थी, माँ मेरी सुणै थी, और फिर भी मैं तो धक्के तै कहण लाग रही थी कि इसकी कोई गलती कोन्या माँ। जब तन्नै बेरा है कि माँ तेरी एक ना सुणती, तो फिर क्यों चौधर के फार्म भरे बिना बात की? आरजू, देख, मेरा कोई कसूर कोन्या, और मन्नै पक्का बेरा है, तू मेरी वजह तै घर छोड़ के जा रही है। मेरे ऊपर यो बोझ हमेशा रहेगा, मैं तेरे आगै हाथ जोड़ूं। बेबे, मैं चाहे किसे की वजह तै घर छोड़ के जाऊं, तन्नै कोई फर्क ना पड़ना चाहिए। हट ले। कोई बात, आरजू, मेरी बात सुन। आरजू, पीहर। भगवान, तो सच में चली गई। इब के करूं मैं? माँ नै करे हैं सारे उल्टे काम। नू नहीं इसनै रोक ल्यूं, अर के बेरा माँ रोकती तो रुक भी जावै रिया। तो अड़ै बैठा रह खड़ा खुद ही। प्रिया, की बात होगी? क्यूकर मुंह लटका रही है? के करूं? और वर्दी हाथ में पहर नहीं रही। जिसकी वजह तै सारा थाना सस्पेंड हो गया, जितने भी ऑफिसर थे, सब सस्पेंड कर दिए, चाहे किसी की गलती हो चाहे ना हो। सस्पेंड कर दिए? मतलब नौकरी छूट गई? हाँ माँ। अर माँ, ना आगे कोई कार्रवाई होवे, ना कुछ और। 1% भी चांस कोन्या कि नौकरी वापस मिलेगी। सस्पेंड तू कोन्या हुई, सस्पेंड तो मैं होगी। किसनै के जवाब दूंगी? अक एक बहू तो अपणा घरां बैठी है अर एक नौकरी छोड़ के बैठी है। किस किस के मुंह बंद करूंगी? बड़ी शान तै लिकड़्या करती, अक मेरी बहू पुलिस में है। तो माँ, इसमें मेरी कोई गलती थोड़ी है, मैं तो अपनी ड्यूटी पूरे फर्ज तै करे रही थी। ये किसे नै न्यू ना बेरा प्रिया, गलती तेरी है। सब न्यू सोचेंगे इनकी बहू नै दो नंबर का काम करया होगा, ज्यां थ्यागी। इब किसनै बेरा है, अब पूरा थाना ये वो हो गया। इसा कुछ ना माँ, वो तो न्यूज़ में भी आओगी, अखबारां में भी आओगी कि थाना में ये सब होया है, जिसकी वजह अखबारां में बना, या मेरे कर्मां पै आगी। माँ, थम तो ये बात ना करो, मैं तो पहले ही पूरी टूट रही हूँ भीतर तै। कम तै कम थम तो हौसला दो। तू ना टूट रही बेटी, अर के हौसला दूं? न्यू बता, अक यो हौसला दे दे। एक तो वा रानी अपणा घरां जाके बैठ गई, उसनै सोधी नहीं, ढूंढ क्यूकर बसाणा है, क्यूकर ना बसाणा है। एक तू कती जड़ तै घरां बैठ गई, हैं? मैं तो घणी उथल पुथल मचाया करती ना, इब लेगी अपणा सा मुंह। जवाब तो मन्नै देणे पड़ेंगे बेबे, तन्नै थोड़ी ना देणे पड़ेंगे। बूझै तो मेरे तै गे, अक क्यूकर के बात होई, किस किस के मुंह साफ करती हांडूंगी मैं। कुछ भी कहूँ माँ, जो होणा था हो गया बस, ये मेरे हाथ में कुछ भी कोन्या। न्यू तो बेरा है तेरे हाथ में किम्मे कोन्या, ठीक सै, ना है तेरे हाथ में किम्मे। पीट इब घर का धंधा, और यो तो हाथ में सै तेरै। सही मारी भीत कै दे कै मैं तो। न्यू लौटाया करै धरती में आदमी नै। के के सपने देखे थे, के के बणन लाग रही है। दो आई, दोनों बेकार। ये बता, मैं अपणी नौकरी तै के तान बजा ल्यूंगी? घर के खर्चे काढूं, के अपणे साटे साटूं? न्यू तो बात छोरी है मेरे तो। तम तो कह दोगी, घसड़ देना हमने यो चाहिए, आओगा कित तै? नौकरी छोड़ के बैठ गई। अर माड़ी सी भी किते मुंह पर न्यू नहीं, अक इसकै नौकरी छोड़े का दुख सै। ठीक सै, रांद कट गई, तड़के बखत तै तैयार होकर जाणा पड़या करता। ए भाई, ये समाचार आ गया, कसूता ए काम सै। सुणा सै के? हाँ? समाचार पढ़्या? के पढ़ना है? देख। पूरा थाना सस्पेंड। बेरा हमने इस खबर का, आ ली तड़के अपनी वर्दी ना ठा कै न। एक बात बता, एक आधा पुलिसिया तो सस्पेंड हो जा, तो पूरा ही थाना सस्पेंड किस तरह हो गया? फिर इसमें के तन्ने अपने घर के गुद्दड़ पढ़े हैं, हैं? ठाए हांडै तड़के का तू इसा ना अखबार ने, के पढ़्या फिर तन्ने? जब न्यू ना बेरा अक सस्पेंड क्यां तै होई है। अरे मन्ने तो ऊपर के मोटे मोटे अक्षर पढ़े सैं, वो चश्मा गया टूट, ये छोटे अक्षर पढ़े कोन जां। बहू भी तो बतांदी होई किमी, के बात होई। फिर बता दूंगी तो उल्टा लगवाया होगा इसने, हैं? अरे किमी समाधान तो कराएं बात का, तो बेरा पाटेगा तो। अच्छा, उड़े सारे सस्पेंड होए बैठे हैं, यो समाधान करेगा, जिसने कुत्ता भी ना जानता गाल का, यो उड़े थाना में जाकर अपनी बहू की उल्टी ज्वाइनिंग करवा। तेरी तो सामने साडी बात पाऊंगी। देख, मेरा हो रहा है दिमाग खराब, मेरे तै फालतू बात करै मतना, अपना काम तै काम कर ले, जा, भड़क ना दे, पहले बहुत हो रही है। अरे घणा दिमाग खराब नहीं करया करें। अच्छा, चिंता मेरे कोन के, बहू भी सस्पेंड होई सै, बता, तेरे चिंता एकली के, तू तो इसी बात करे सै, जाण तू ए सै घर में और तो कोई सै ही कोनी। संभाल तो मैं रही सूं, तन्ने तो न्यू ना बेरा कड़ै छिपा है, कड़ै उगा है। हाँ ना, तैं सारा देश ने तू ही डांट रही सै। अरे देश ने ना डांट रही, पर तेरे घर ने तो डांट रही थी। अरे तो फिर लुगाई तो घर बसाया करें सैं और क्यों उजाड़्या करें सैं? ये बैठ गया का नौकरी छोड़ छोड़ कर ना, ये बसाण के काम है के? मैं एकली कितना कर लूंगी? कसूता काम सै, अच्छी भली नौकरी लाग रही थी, अपने सवेरे जाया करदी, सांझ आया करदी। ये बता, नौकरी छूट गई। उसने सोधी ना, आऊं कि ना आऊं, काम तो टलती, काम तो बस का सा कोन्या। ये चाम है, चाम तो काम मांगेगा, काम अगली करै कोन्या। बैठी अपना पीहर, बैठी रह सुसरी, मैं भी लेंती है ना, ना छोरे ना कहूँ। ये वा पीहर जाके बैठ गई, करड़ा काम सै, बेरा कोनी के हो रहा सै। अरे के हो रहा सै? कोई दाब साब देणिया कोन्या। एक किसे बात पै छो मा जा है, दूसरा भड़ो ले है, दूसरा छो मा जा है, तो पहला भड़ो ले है। म्हारा घर का सिस्टम रहा है बिगड़, यो काबू में ना आवे क्यूकरे भी। सब अपनी मर्जी के मालिक सैं, तू भी अपनी मर्जी का मालिक सै। और तू सब तै ज्यादा अपनी मर्जी की मालिक सै, तू किसे की सुणे ही कोनी। अरे बहुआं तो तू समझा सकै सै, मैं तो छोरयां नै कह सकूं सूं, बहुए बस की कोन तेरे। के समझाणा है अर क्यूकर समझाणा है, हैं? इब उनका आगे आगे काम करके दिखाऊं के उनने? अरे माँ बाप के भी सिखाई होंगी किमे, इसा तो सै नहीं। अगले भाई इनके माँ बाप ने किमे ना सिखाया होगा, न्यू भी बेरा पट्या होगा अक भाई सासरे में किस तरियां रह जाया करे। पर ना ना, सारी गलती मेरी है। अरे मैं हूँ नाश की जड़। गलती कोनी, माणस काम करे तो कोई माड़ा कोनी होंदा। थोड़ा बहुत काम भी कर ले, क्या आट लागे सै? नहीं, वा बैठी रहे, वा काम की मारी बैठी है ना, उन्हें के दुख सै? अच्छा ओढ़ण नै मिलण लाग रहा, अच्छा खाण नै मिलण लाग रहा, कचड़ कचड़ सारा दिन मुंह ना डटता उसका। ये बात का बताऊं तो कोनी, अगर काम तै डरदी बैठी सै, तेरे तै डरदी बैठी, नू भी तो कोनी बेरा। मेरे तै डरता तू ना लिकड़्या। नू ना लिकड़्या, मन्ने तो बाण पड़गी। अरे वो सब बालक। बिना चाह तै आँख भी ना खुलती तड़के। माँ, चाह ना बनाई थमने, लग के टेम हो रहा है। पीण लाग रही है माँ तो चाह। तो माँ, मेरे तै भी दे दो, और मैं के चाह कोन पीऊँ? हाँ, तो बना ले, पी ले। आज के नौकरी पे जाणा है तन्ने? नौकरी पे तो कोन जाणा माँ, पर रोज सवेरे थम ए बना के दो चाह, फिर आज के हो गया था, आज भी बना दो। और बेबे, रोज तो ड्यूटी पे जाया करती, ज्यां तै बना के दिया करती। काम का प्यारा हो है, चाम का प्यारा कोनी होता। तो अरे सर पे पल्ला कर ले, इब तेरे में अर अर्जू में कोई फर्क ना रह रहा। कदे न्यू सोचती हो मैं इब पुलिस आली हूँ, पुलिस आली कोन्या, घर आली है। तो माँ, काम तो इब घर का भी करूँगी, के ना करूँ? हाँ, तो अपनी चाय भी बना के पी ले फिर, मेरी क्या बाट देखा है? और मैं सस्पेंड ना हो रही, टिप्पन तैयार कर दे साइड देसी ने, नहा धो के लिकड़ूं आड़े तै। माँ, थमने तो एक दिन में रंग बदल दिया, यो के तरीका है? इब धीरे धीरे आदत पड़ेगी। शुरू तै नू आदत है, थम चाह बना के दो हो, जब पी के उठ्या करूँ मैं। सुधार ले बेटी आदत, आदत सुधारण में घणा टेम ना लागता। सिर पर पल्ला कर ले और जाकर रसोई में पहले हाथ धो लिए, सूती उठ के आई है, ठीक है? फिर क्या एक हाथ लगाइए, जा बना ले। और तेरे बाबू ने बना के दे दिए, मैं तो अपनी बनाई थी एक कप। के बात माँ, पैसा ही सब किमे हो के? अक पैसा तै आदमी पैसे बिना के हो है, पहले मन्ने न्यू बता दे, हैं? इब तेरी तनख्वाह आया करती, पटदे ने साटे सट जाया करते, मैं एकली कमाऊं हूँ, मैं के के कर लूंगी? न्यू बता दे ना मन्ने एक बार। तो माँ, मेरी गलती की वजह से तो मेरी नौकरी हाँ, तो मैं के, तेरी गलती है, तेरी तो जमा ए गलती कोन्या। कोई बात ना, हटगी तो हटगी, घर का काम कर ले भी, के बात होगी, जा। चाह प्याओ इसने बेड पे, स्याणी। अपना कर ले, खा ले, नौकर लाग रही हूँ मैं। जब बात और थी, खाई ल्याया करती रुपया की। इब तो मेरे तो और मांगेगी, अक मन्ने न्यू लेणा है, वो लेणा है, यो लेणा है। ये और खर्चे बध गए मेरे तो। बुढ़ापे में मेरी इसी तिसी कर राखी है। देख, दिखावै किम्मे है अर पावै किम्मे है। तो उसमें के बड्डा दिखा रख्या था, अर यो छोटा सा दे दिया। बता, के मंगवावै ऑनलाइन, हैं? के करूँ इब इसका? उल्टा करूँ के? सुनीता, न्यू क्यूकर? ना फोन, ना फान, के बात होगी बेटी? बात के हो थी माँ, मन्ने कई इंटरव्यू दे लिए, पर उसमें मेरा नंबर पड़ा ना है, तो घर तै धक्के मार के काढ दी कि तू नौकरी ना लागेगी ना, तो लिकड़ जा, तो अपणा घर नै चली जा, मेरे धोरै खर्चा कोनी लगाण नै। यो के मतलब होया बाण, हैं? ना भी नंबर पड़े, नंबर पड़ेगा जब पड़ जाएगा, हैं? पढ़ लिए और तैयारी कर लिए, न्यू हार मान्या करे। या तो किमे ना सोची बटेऊ नै। फिर या बात माँ उसने कौन समझावे? मन्ने तो भतेरी समझाई, पर कोनी मान्या। बेबे, या तो तन्ने समझाणी पड़ेगी। इब हम कहण ते के अच्छे लागांगे, हैं? अरे पढ़ाई सै, पढ़ाई में ना भी नंबर आवे, थोड़े भी आ जा, कई बार फेल भी हो जाए, या तो कोई बड्डी बात ना होती। स्कूलां में पढ़ण जावां हां, उड़े सारी हाणा ए पास होवां हां, कदी रह भी जावे, तो इसका मतलब यो हो है पढ़ाई छोड़ के घरां बैठ जाओ, हैं? तैयारी ए ना करो। तो या बात तू समझाइए ना माँ उसने, मेरी बात के समझाए के? अरे यो के मतलब होया फिर? खर्चा ना लागे, खर्चा ना लागे, उसने घरां भेज दो अपने। बात बात पर ताने मारे जा के तू घर का काम ना करती, सारा तो घर का काम करण लाग रही माँ, फिर भी मैं बिना काम ने पिटे जाऊं के? मेरा बस के ना है इतना। पिटे? हाँ, हाथ ठाया है? हाथ ठाया उसने। और धक्के मार के ना हाथ पकड़ के काढी के लिकड़ जा आड़े तै। आण दे फिर, को बाहरण बैठी है, अपने पीहर में आई है, इज्जत उनकी भी जागी। कदे वो न्यू सोचते हों, अगर हमने हाथ पकड़ के तार दी तो हमने कहणिया कोई कोन्या, कहणिया उनने भी है। फिर कोई कहणिया तो कोनी माँ, माँ बाप की दाब होया करे, वैसे कोन्या, जो मन में आवैगी वो ही करेगा ना। अरे बेरा उसने के कही है कि नौकरी लाग जा ना तो इस घर में बड़ जाइए, नहीं तो तेरी कोई जगह ना है इस घर में। या कोई बात थोड़ी ना है, अगर नौकरी लाग के आई है, ये सारा देश नौकरी करया करे, हैं? और सब पढ़े लिखे हैं, पर नौकरी सब ने ना मिलती। तो उसने नू ना देखती माँ कि मैं मेहनत करण लाग रही हूँ, चल मैं भी तो नू चाहूँ कि मैं नौकरी लाग जाऊँ, और नौकरी लाग के कहना रुपये आऊंगी, वो ही तो बरतेगा। ना, ना, जाड़ नौकरी लागेगी, फिर तेरा हम टिंडे लेण ना खंदावांगे, हम घालां कोन्या, अपनी कोड़ में सड़ा है तो सड़ी जा, म्हारा के लेगा। ठीक सै, कोई बात ना, आई है, अने चा पाणी पी ले, रोटी राटी खा ले, और फालतू भड़क लेण की जरूरत कोन्या। आवैगा, मैं सुणा दूंगी, ना तो वो फोन पर बात करवा दिए। देख, सुणाऊं उसने मेहंदीपुर की, अगर नौकरी करया करे, ना करया करे, कति जमा खाला जी का मकान बणा रख्या है। भाभी और कितनी देर ए भीतर सै, छोड़े बैठी सै नौकरी भाभी। क्यों? क्योंकि पागल हो रही है वा, दुनिया तो नौकरी सस्पेंड होगी। बावली बेटी, सस्पेंड कर दी। इब न्यू के बेरा, अब बेबे एकली होई सै, सारा सटाप होया सै, मन्ने तो बेबे बेरा कोन्या। बाकी मेरे ती तो न्यू कह सै वो समाग समाग थ्यागी उसमें, ज्यां तो कर दिया सारा। अपना हाथ कुल्हाड़ी मारण लाग रही पैरां पर माँ, नौकरी लाग लूगी छोड़ण लाग रही। तैयारी ना करती क्या की, अगली या छुटगी तो और किते देख ल्यूं, हैं? चलो ठीक है, मैं मिल लूंगी एक बार। हाँ, मिल ले, भीतर है। नू माथे का हाथ लगाए क्यों बैठी सै, के बात होगी? बात तो तन्ने बताऊंगी मैं। तू पहला फोन काढ एक बार, अर मिला बटेऊ धोरै फोन। हैं? के होया? के होया? मतलब छोरी नौकरी ना लागे तो छोरी घर तै काढ दी। छोरी घर तै काढ दी? हाँ, न्यू बोला नौकरी लागे तो मेरा आ जाइए, और ना नौकरी लागे तो अपने घरां रहिए। उसकी इतनी हिम्मत होगी के? या कौन सी बात हुई? नौकरी लागे ना लागे कोई जरूरी थोड़ी सै। वाए तो मैं कहूँ हूँ, अब जरूरी थोड़ी है सारे देश ने नौकरी मिल रहा है। घर में रह के काम कौन करती है? और यार, घर का काम तो घणा ए सै, और अपने के बता, छोरी किमी गैर चाल दी हो कोई, और किम कर दी उल्टा काम। भी के ढूंढ्या है? के बात माँ, किस बात का छो रहा है इतना? ये वो बटेऊ न्यू कह है, बेला नौकरी लाग के आई आड़ै आवै तो, ना तो अपना घरां रहिए। यो के मतलब होया? हाँ तो ठीक के कहे माँ, गलत के कहे है? आखिर बटेऊ भी तो थारा है, थारले थोड़े बहुत गुण तो जाओगे उसमें भी। गलत कहूँ बाबू? अर के बात है? थारी ए बेटी बेटी है माँ, आरजू किसे की बेटी कोन थी, अक मैं किसे की बेटी कोन्या? वा नौकरी ना लाग री थी, तो वा भी तो घर तै लिकड़ गी, अर काढ़ी है थमने। अर मैं ना लाग री नौकरी, जे थोड़ी बहुत भी घर के काम में उक चुक कर दूंगी, तो मन्ने काढ़ द्योगे? बाबू, थम तो नू कहा करदे, बहू भी बेटी हो सै, फिर माँ खातर तो बेटी कोनी वो बहू? इस खातर क्या ना होती, इसका तो आपका लाग्गे तो ईख में और दूसरा का लाग्गे तो भीत में। हाँ, आपकी बेटी ना लागी नौकरी तो इतना दुख हो गया। अरे ये भी तो किसी की बेटी सै और अपनी भी बेटी सै ये। अरे वा घर तै लिकड़ के जा रही, तन्ने एक बार पूछी उसकी? कोई बात ना बाबू, माँ की कोई गलती कोन्या। इब एक काम करो माँ, किते रपिये रापिये भर के सुनीता ने नौकरी लगवा दो बढ़िया, और फिर घाल दो उल्टी सासरे। हाँ, ये काम तो ठीक है भाई। बसाणा है तो यो ही करना पड़ेगा, नौकरी तो लगवाणी पड़ेगी। हाँ, लगवा दे माँ, 20 एक लाख रुपये भर दे, लाग जाए नौकरी वा। हाँ, और तेरी तो सारा चाल सै, तेरी तो जान पिछाण भी सै। तगड़ी जान पिछाण है माँ की तो। मेरी क्यां में जान पिछाण है, बता? मैं तो आप सरकारी स्कूल में वा पांचवीं तक बाळकां ने पढ़ाऊं, बता मेरी के जान पिछाण होती? तो तू बहू ने कहा करदी, अगर नौकरी लग गई तो घर में रखूंगी, ना कोन रखूं। सरकारी तो सै माँ तै, लगवा दे तेरी छोरी नै, फेर के दिक्कत आवे है? बहू का फर्ज हो सै सासू ससुर की सेवा करना, घर का काम करना। अब बहू थी, सारा घर का काम करया करदी, फिर नौकरी ना लागी तो वा घर तै काढ दी। अर या नौकरी लाग री थी, जितने घणी ए प्यारी लागी, इसकी नौकरी छूट दी, या भी तन्ने धक्के ले ली अर नौकरानी बना दी। ये सारी कहानी तेरे कारण बणनी सै। जब तू व्यवहार ठीक करा ना तो सब ठीक हो जा। मेरी भाभी आरजू नौकरी ना लागी, इस मारी तन्ने घर तै काढ दी के वा? इतनी सी छोटी सी बात खातर। अर एक बात बता, वा नौकरी ना लागी तो तन्ने घर तै काढ दी, अर मैं नौकरी ना लागी तो मैं भी घर तै तड़के आई हूँ ना। जब तो तेरा बड़ा दर्द होया है, अपनी बेटी का तेरा दर्द होया, वा भी किसे की बेटी है। सुनीता, छोटी ही बात सै माँ खातर, बहुआं खातर या, ठीक सै? अर तेरी खातर यानी बात सुनिया, या बहुत बड्डी होगी या। अर माँ, नीची नाड़ करके क्यों सुणन लाग रहे हो? हम तो सारे गलत कहां हां, थम तो कदे गलत होंदे ही कोन्या। मारो सारा के एक एक रैपटा। बस, अर इसने भी काढ दी घर तै, इसकी भी नौकरी छूट गई। बाबू, मैं तो आप चली जाऊंगी, कोनी जरूरत मन्ने तो काढण की। इब इसने भी काढ दे माँ, जिसका बखत थप्पड़ मार दे ना, उसका मारण की जरूरत ना होया करे। तो तेरा मैं तो बोले थप्पड़ मार दिया, क्या हो गया तेरा? अच्छा भला परिवार बढ़िया सुख शांति तै जीण लाग रहे थे, तू ना जीण देती ना। अपनी बोरबोड़ाइयां में न्यू सोचा करती, घर में दो बहू हैं, दोनों भी सरकारी नौकरी हो जाएंगी, मेरी भी सरकारी नौकरी है, गाम में तेरी वाह वाह होगी। ओहो, सरकारी नौकरी की बहू है हेमलता के तो। न्यू भूलगी अक नौकरी सब ने ना मिल्या करे। अर रही बात बेटी की, हाँ, गलती हो रही है मेरे तै, मैं मानू हूँ उसकी। अर भाई, बेशक जाके लिया बहू ने, मैं सारी गलती नाटगी वा, जब माँ आओगी, जब आओगी। हाँ, तो मैं चल पड़ूंगी। चालनी पड़ेगी, हाँ। उससे माफी मांगनी पड़ेगी। मैं नाक रगड़ गलती कर रखी है तने। नाक रगड़ दूं। हाँ, रगड़ दिए नाक। नाक रगड़न की कोना कहते। या बात कहूँ तो उनको नौकरी सब ने मिला, किस्मत में कोना होती सबका नौकरी, मंदिर का प्रसाद थोड़ी जो सब ने मिल जाएगा। जिसकी किस्मत में ना होता ना बेटी, उसने मंदिर का प्रसाद भी ना मिलता। तो देख ले बस, इससे तो अंदाजा लगा लेना। मानण लाग रही अपनी गलती। मेरी माँ कहीं भी मरोड़ से, हाँ। करड़ में बोलना देख ले भी। मैं करड़ में कोना बोलती। सामण में जामोड़ सबकी में हरिया हरिया दिखा है, खुद नौकरी लाग रही है। या न्यू सोचा सारी दुनिया बहू भी बेटी सब नौकरी लाग जा। मतलब आहिस्ता बोलूं तो तमने करड़ लागे है के? हैं? थारे तै झुक के बात करूं के? इतनी तो मैं थारी माँ होंगी, इतनी तो कदर करते होगे मेरी। मेरी माँ से, मन्ने बेरा इस चीज का, पर आदमी की जबान ते बेरा पाट जा है। हाँ, तो जबान मेरी ठीक से, मैं अपनी बहू ने लेण जाऊँ और बहू ने लेके घर आऊंगी। बहू ने तो घर तै ले आओगी, मन्ने रे, मेरा के है, मेरा भी कोई हल काढ़ है, मैं भी तो आ रही हूँ घर छोड़ के। बुलाऊंगी ना बटेऊ ने आड़े, लेवांगी क्लास उसकी, न्यू क्यों कर। चल तो फिर मैं भी चलूंगी भाभी ने। चल आ जा। आज तो चलो, सारे चलना है फिर। आए, क्या हो गया? माँ, चा तू बना के ल्याई? बैठ जाओ, चा पी ल्यो। आप बैठ जाओ माँ। ए तू बैठ जा, बैठ जा। बैठ जा बेटी, बैठ जा। ले, चा पी। ए वाह, ए सूं कोनी मिला रख्या, जहर कोनी मिला रख्या। ले सुनीता, ले प्रिया, पियो चा। शायद पहली बार माँ के हाथ की चा पीण लाग रही हो। किमे बात हो तो बता दो। किमे बात कोन्या, मैं बदलूं तो तम बदलण ना द्यो, है ना? इब मैं बदलगी, अच्छी सासू बनूंगी। अर आज तो तम बहू कोन्या, बेटी हो मेरी, मौज ल्यो। थारी गैला लाग के काम करवाऊंगी, बेशक सरकारी नौकरी लाग रही हूँ, इतना हक तो मेरा बना है। हाय माँ, यो रूप तो घणा बढ़िया लाग्या तेरा। बढ़िया लाग्या ना? तैयार हो ले सट दे ना, वो बटेऊ लेण आण लाग रहा है। पर बोली मेरी बात। आरजू की शक्ल देख के नू लागे है, इब इसका शक है, या नू सोचे बेरा ना कदे घंटा दो ए घंटा। सता घणी राखी है मन्नै, ज्यां तै सै, बाकी प्यारी बहुत लागे है। आजा।